सैता मते तो जानी बे एबे मो जल्लाद तो काला चम जल्लाद मरिबो अवश्य फांसी खुंटरे झुली मरिबो तू नर राक्षस पलटि गलु अरे मनीष मान को चिन्ह पारिलुनि निरीह जनता को पशु बोली हत्या करदेलु घरे घरे बसी चोरी करी बसिलु एइथिपाई राजा मते आदेश देछंती तोते मो आज से फांसी खुंटरे झुलई देबी मरिबो आ तो मरी गला परे ए जल्लादटा भारी खुशी हेइजिबो मारी दियो बाबू हरी कथारी कथारे मते काहे के मारुच और खुशी हेबी मते फांसी खुंटरे झुलई दियो बाबू अवश्य सही फांसी खुंटरे झुली मरिबो अबे मरिबा पूर्वरु थरुटे चिंता करि पारिलु नै कोटि जन्मर तपस्यार बोले मनीष जन्म बापा माँ पुओ झील पाई केते ओषा व्रत करी थांती सेई निरीह जनता को तो निर्मम भाव में पशु भली हत्या करदेलु थरुटे तो स्त्री कथा मन पड़ानी अबे तू परा से दिन अग्नि को साक्षी रखी तो स्त्री मथरे हाथ छुई शपथ करिथिलो तो सहित मो 7 जन्म जाई जीवन साथी होई रहिबी अबे शैतान तू तो यही जन्म रे यही फांसी खुंटरे झुली मरी जीवु तो स्त्री कथा रखी पारिबो थरुटे तो परिवार कथा चिंता कर तो मरी गला परे तो परिवार अवस्था कौन हेबो चिंता कर तो परिवार अवस्था भाई चढ़े कथा सुनी च बाबू अबे को भाई चढ़ेबे केते दुख केते कष्ट सही गोटे भाई चढ़ीटे ता बसा बांधी थाई बाबू और से बसारी थंती ता कुनी कुनी छुआ ता छुआ माने को जेते बेले भोक लगे बाबू माँ भाई चढ़ईटा खाद्य संग्रह पाई चली जाए अनेक दूर और जेते बेले खाद्य संग्रह कर बसा को फेरी तो ता बसारी और ता छुआ न थंती बाबू कुआडे गले बे अनेक जगह डहक बिकल भाई चढ़ईटा खोजी बोले परिशेष देखी पारी तो गोटे विषधर साप से छुआ को गिली दौचे बाबू से भाई चढ़ईटा सापटू लड़ाई करी ता छुआ को फेरई आनी पारुचे ना शांति रे जाई ता बसारी बसी पारुचे आज ठीक मोर सही अवस्था बाबू अबे ए भाई चढ़ेर कथा मो आगरे काई की कहलु बाबू काई की कहलु ए भाई चढ़े मोर पे ठेला गोटे सुनार संसार हम सुनार संसार रे मो पैसा नतरी रहुथली बाबू हेले हटा तम राज्य को गोटे भयंकर महामारी चली आसिला बाबू महामारी माने से कोरोना कथा हाँ बाबू हाँ तापरे कोन हैला बाबू राजा को आदेश रे सब दुकान बाजार भी बंद ही गला ठोकरी छटपट होता देव परिवार तक दुख सही न पारी लुचि लुचि चली गली राजा महल को और राजा को केते हो रही कहले बाबू महाराज ठोक पछरे मो परिवार छटपट होचंती महाराज मते किछि खाइबा को दियो राजा खाइबा को देले खाइबा बोलाई आ कोन कले खाइबा देबा बदले रे गोइठा मारी ता राजवासर मते तड़ी देले राजा भूल करी देले असहाय मनीषटे बाबू नीला से घर को फेरली आउ देखली भोक उपास छटपट मो परिवार मो आखि सामने आर पारी को चाली भगवान असहाय मनीषटे मो सब सत्कार पाई पड़ी सवाल को चित्कार करी डाकिले बाबू हेले केही भी मोटा को सुनिलेनी ए सुनिले नहीं शेषरे कोन कली जानी छ कोन कल बाबू एई कथरे बई मो परिवार को मो माटी खोली पोती देली बाबू निजर जीवन को बचेबा को जाई घर घर बोली चोरी करी आरंभ करी देली राजार सैन्य सामंत मते बांधी नहीं गले राजवास को और राजा किछि न शुणी किछि न बिचारी सजई देली मते गोटाए आसामी हेले कहि पारिबा बाबू तब पाखरे जो मनीषर चित्कार ही कहती प्रकृत रे कोन से गोटे खुनी आसामी नाए बाबू तो जगह रे मो भी थिले ठीक सेमिति चोरी करी थंती मनीष मारी थंती राजा तो प्रति अन्याय कले बाबू
রাজা তো প্রতি কেউ জন্মরে কেউ পাপ করিଥିଲେ বলি এই জন্মরে নিজ পুত্র সন্তানকে এই হাতে কলি নাশ বেড়ে বেড়ে অবেড়রে আসে পুଣି মর বিধাতা ବି ଜାଣେ ମରଣର କାରଣ କେଉଁ ଜନମରେ ଭାଗ୍ୟ କରିଥିଲା ମୋବା ପାପ ନିଜ ପୁତ୍ର ସନ୍ତାନକୁ ଏଇ ଘାତେ କଲା ନାଶ ଏକା ଏକା ଯିବାଟା ଜୀବନଟା ଭାରି କଷ୍ଟ ସେଥିପାଇଁ ମରି ମରି ପିଉଛି ମୁଁ ଆଜି ବିଷ ସମୟ ବି କାଗେ ପାଇଁ ସମୟ ବି କାଗେ ପାଇଁ ଦେଲା ମୋତେ ଅଭିଶାପ অভিশাপ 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 ভাঙ্গি গলা মোর স্নেহ সম্পর্ক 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 ଆଉ କହନା ବାବୁ ତୋ ଦୁଃଖର କାହାଣୀ ଶୁଣିଲା ପରେ ଏ ଜଲ୍ଲାଦର ନିଷ୍ଠୁର ହୃଦୟ ଭିତରେ ଗଲା ହେଲେ ମୁଁ କଣ କରିବି ବାବୁ ମୁଁ ତ ଆଇସିକୁଲିରେ ବନ୍ଧା ପଡ଼ିଛି ଏଇ ଦେ ତୋ ଶେଷ ସମୟଟା ପୁରା ହେଇଯାଇଛି ଏଇ ଅଳ୍ପ ସମୟ ମଧ୍ୟରେ ମୁଁ ତୋତେ ସେ ଫାଇସି ଖୁଣ୍ଟରେ ଝୁଲେଇ ଦେବି ତୁ ତ ମରିଯିବୁ ହେଲେ ମରିବା ପୂର୍ବରୁ ତୋ ଶେଷ ଇଚ୍ଛା ମୋ ଆଗରେ ପ୍ରକାଶ କର କଣ କହିଲ ବାବୁ ତୋ ଶେଷ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କର ଶେଷ ଇଚ୍ଛା କହିଦେଲେ କଣ ସବୁ ପୁରା କରିଦେବ ବାବୁ ହଁ ବାବୁ ତାହେଲେ ଯାଅ ବାବୁ ଆର ପାରିରେ ମୋ ପରିବାର ଅଛନ୍ତି ବାବୁ ଆର ପାରିରେ ହଁ ମୋ ଶେଷ ଇଚ୍ଛା ହଉଛି ଶେଷ ଥର ପାଇଁ ମୋ ପରିବାରକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଅସମ୍ଭବ ଏଇଟା ଅସମ୍ଭବ କଥା ବାବୁ ଏବେ ମରିଗଲା ମଣିଷକୁ କେହି କଣ ଫେରେଇ ଆଣିପାରିବ ଏହା ବ୍ୟତୀତ ତୋ ପାଖରେ ଯଦି ଅନ୍ୟ ଶେଷ ଇଚ୍ଛା ଅଛି ତାହେଲେ ମୋ ଆଗରେ ପ୍ରକାଶ କର ବାବୁ ଆପଣ ଯେତେବେଳେ ବାରମ୍ବାର ବାଧ୍ୟ କରୁଛନ୍ତି ବାବୁ ମରିଯିବି ବୋଲି ଭାବି 2 ଦିନ ହେଲା କିଛି ଖାଇନି ବାବୁ 2 ଦିନ ହେଲା କିଛି ଖାଇନି ଆପଣ ଯଦି ମତେ କିଛି ଭଲ ଖାଇବା ଆଣି ଦିଅନ୍ତେ ଶେଷ ଥର ପାଇଁ ଠାକୁର ଦର୍ଶନ କରି ଭଲ ଖାଇବା ଖାଇ ଏ ଜୀବନକୁ ତ୍ୟାଗ କରିଦିଅନ୍ତେ ବାବୁ ଖାଇବା ତ ଆଣିଦେବି ବାବୁ ହେଲେ ମୋ ଆଗରେ ଚାଲାକି କରିବୁ ନାହିଁ ତ ହେଇ ବାବୁ ନାହିଁ କୁଆଡେ ପଳେଇ ଯିବୁ ନାହିଁ ତ କୁଆଡ଼େ ବାଜିବି ବାବୁ ଠିକ ଅଛି ଏଠି ବସି ପଡ ମୁଁ ଏ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଯାଉଛି ତୋ ପାଇଁ ଠିକ ଖାଇବା ଅଛି ବାବୁ হবে এইটা হচ্ছে বাবাই শুভ সময় শুভ মুহূর্ত এই ষোলো জল্লাদকে যদি শেষ করিদেবি ମୋ ରାସ୍ତାର ସବୁ କଣ୍ଟା ସଫା ହେଇଯିବ ତାପରେ
আমি রাজা বিক্রম কেশরী অপেক্ষা কর তো বৈধ পরিবার বরবাদ হয়ে যাচ্ছে অবৈধ পরিবার মিশামিশি বরবাদ হয়ে যাবে বরবাদ বলে বলে কৌশলে এই সরা চল্লা তোটাকে শেষ করে যাবি শেষ এ বাবু এই দেখ তো ভাই খাইবা নেইকি আসছি আরে খাই নে দিদিন ହେଲା ପରେ କିଛି ଖାଇନୁ ହେଲେ କେମିତି ଖାଇବେ ବାବୁ ଆରେ ମୋ ଦୁଇ ହାତକୁ ପରେ ଆପଣ ବାନ୍ଧି ଦେଇଛନ୍ତି ତାହେଲେ ତୁ କହୁଛୁ ମୁଁ ନିଜ ହାତରେ ତତେ ଖୁଆଇବି ଭାଇ ବାବୁ ନାହିଁ ଆଉ କଣ କରିବି ବେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖିଲେ ତ ଗୋଟେ ଦୟାବାନ ବ୍ୟକ୍ତି ପରି ଜଣା ତୁ ପଡୁଛି ଠିକ ବୁଝି ପାରିଲୁ ଏ ହାତର ବନ୍ଧନକୁ ଯଦି ଆପଣ ଖୋଲି ଦିଅନ୍ତେ ବନ୍ଧନ ଖୋଲିଦେବି ଶେଷ ଥର ପାଇଁ ଭଲ ଖାଇବା ଖାଇ ଏ ଜୀବନକୁ ତ୍ୟାଗ କରି ଦିଅନ୍ତି ବାବୁ ହାତର ବନ୍ଧନ ତ ଖୋଲିଦେବି ବାବୁ ହେଲେ ମୋ ଆଗରେ ଚାଲାକି କରିବୁ ନାହିଁ ନାଇଁ ବାବୁ ନାହିଁ। କୁଆଡେ ପଳେଇ ଯିବୁ ନାହିଁ ତ ଏ କୁଆଡେ ଯିବି ବାବୁ ଠିକ ଅଛି এই সঙ্গে সঙ্গে তো হাতর বন্ধনটা খুলে দেউছি খাইদেলু মন শান্ত হয়ে গলা এই দেখ তো শেষ সময়টা পুরা হয়ে যাইছি এবে এই নিষ্ঠুর হৃদয় থিবা জল্লাদ মো তোতে সেই ফাঁসি খুঁটারে ঝুলেই দেবি আবে শয়তান এই জল্লাদ আজ যাই তোর সাহস হয়নি এই রুদ্র প্রতাপ দেহরে দৌড়িটা বান্ধি দেব আরে কৌশল ভাই বল এতে বড় সাহস কলু কমে দিবে ଜାଣିଥିଲେ ମୋ ଆଗରୁ ଜାଣିଥିଲି ତୁ ମୋ ଆଗରେ ଛଳନା ପ୍ରତାରଣା କରିବୁ ବୋଲି ଏବେ ସୈତାନ ମୁଁ ତୋତେ ଟିକେ ଦୟା କଲି ବୋଲି ତୁ ମୋ ଆଗରେ ବାହସ୍ଫୋଟ ମାରୁଛୁ ବେ ବାହସ୍ଫୋଟ বিশ্বাস করি বহুত বড় ভুল করে দিল বর্তমান মততে যমর দর্শন করে যম এই জল্লাদକୁ ପୁଣି ଯମର ଦର୍ଶନ ভাই হ হে শয়তান যদি তো করে শক্তি ও সামর্থ্য আছে তো এই জল্লা সহিত যুদ্ধ কর যুদ্ধ এই কেউ তাহলে শক্তির পরীক্ষা আবে
এই সারা জল্লাদ থেকে তম শেষ করে দিলি শেষ বর্তমান চালিয়ে যাবে অনেক দূর আসবে নিশ্চয় ফেরবে হয়তো দিলাম ফেরবে সাজে যাইথিবে গোটে সেইটা হতে ধরো এই রুদ্র খজিবতা নিজ ঠিকনা জীবন মহাভারত সময় শকুনি দুনিয়াটা কুরুক্ষেত্র অজব কাহানি এ পাখে অধর্ম সে পাখরি ধর্ম এ পাখরি পাপ সে পাখরি পুণ্য এ পাখে অধর্ম সে পাখরি ধর্ম এ পাখরি পাপ সে পাখরি পুণ্য চালু চালু দো ছকি রে চালু চালু দো ছকি রে হই অছি বাট বড়া রুদ্র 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 খোঁজুছি তা নিজ ঠিকনা রুদ্র খোঁজুছি তা নিজ ঠিকনা রুদ্র খোঁজুছি তা নিজ ঠিকনা রুদ্র খোঁজুছি তা নিজ ঠিকনা